मुस्कान केॾा वॾा सपना ॾिसी बाबा पाण खे हिन घर में ॾिनो हो, पर हिते त हर वक्त उमास जी कारी रात लगी पई आहे। हाँ संधिया, बाबा चवंदो मुंहिंजी धीअनि हमेशा गुरबत में ज़िंदगी गुज़ारी आहे। बाबा जो नालो वठी चवंदो हिन घर में वञी सुख ॾिसंदी। संधिया आउं के टाइम सोचींदी आहियां इंसान जी दिलि ऐं सोच वॾी थियणु घुरिजे। घर वॾे में सूअत घणी हूंदी आहे, पर कुर्ब ऐं मोहब्बत इंसान जे अंदर में हूंदो आहे, कंहिं घर में न। मुस्कान आउं त कॾहिं कॾहिं इएं सोचींदी आहियां ही घर पंहिंजे माइटनि जे घर खां बि वधीक ग़रीब आहे। जे घर में के बुखायल खे मानी जो गंध बि न मिले, संसार में उन खां वधीक ॿियो कहिड़ो घर ग़रीब थी थो सघे। बस संधिया, हर इंसान जो पंहिंजो स्वभाव आहे। की हूंदे बि ग़रीब था लॻनि छो जो हिननि जी सोच नंढी हूंदी आहे, की न हूंदे बि अमीर था लॻनि छो जो हिननि जी दिलि वॾी हूंदी आहे। सभु ॻाल्हि आहे एहसास जी संधिया, सभु ॻाल्हि आहे एहसास जी। हाँ मुस्कान, ॻाल्हि आहे एहसास जी। संधिया वरी बि शुक्र आहे गुरूअ जो थधी छांव में वेठा आहियूं। असांजा घोट असांजो ख़्यालु रखनि था, जंहिंजे पोयां असां आहियूं। सही असांजा सॼण आहिनि, बाक़ी ज़िंदगी त गुज़री वेंदी। हरिओम शांति। वॾी मौज मस्तीअ में आयो। नोक जिंदगी में नौकर गरम कोन रखियो। हाणे छोटू अलॻि, मासी अलॻि, अवी बस हरिओम शांति। बाबा साईं असां हींअर ई त किचन में आया आहियूं। हरिओम शांति। वॾो कापो कयो आहे। अवांखे पचाइण त सही तरीक़े सां मानी बि कोन थी अचे। ॿियो वरी रोज़ अवांजी मानी बचो पए। अॼु खां पोइ कन खोले ॿुधी छॾियो, अगरि मानी बची त उहा मानी अवां ॿिन्ही खे ॿिए ॾींहुं खाइणी पवंदी। बाबा असां मानी त पूरी था ठाहियूं, पर के टाइम केरु घटि थो खाए त बचो पवे। हरिओम शांति। पहिरियां इहो बाबा त बंदि कर। अॼुकल्ह जूं छोकिरियूं अहिड़ियूं त फनकार आहिनि। बाबा सोरे खे हणियो, थधो बर्फ कयो सॼी। हरिओम शांति। बस बाबा आइंदा शिकायत कोन थींदी। हरिओम शांति। कीॾो न ॾिस मासूम चेहरो थियूं करे छॾियो। अवांखे त भेरूं मल अफाले इहे ॾेखारिया न। खुटल घर जूं खान साहिब थोरो ख़्यालु कयो। कुछ घर जो सोचो। लाइट कुछ घटि हलायो, गैस कुछ घटि हलायो। अन्न पाणीअ जो बि क़दुरु कयो। डॉक्टर ख़बर छा था चवनि? डॉक्टर चवंदा मानी हमेशा थोरी घटि खाओ, तव्हांजी सिहत सुठी रहे। जी बाबा, ख्याल कयूं था। हरिओम शांति। वॾो ख्याल तूं कयो। अल्लाह जे कहिड़ियूं पटियूं कयूं मुंहिंजे छोरनि खे पढ़ायो। हिकिड़ो चए थो आउं सिंगापुर थो वञा, ॿियो चए थो आउं मलेशिया थो वञा। अवांखे भला पंहिंजी ज़िंदगी में कॾहिं पूरी कराची ॾिठी जो पास में चढ़ण में हवा में उॾामण जा ख्वाब पई ॾिसो। मूंखे लॻे थो अवी मुंहिंजे छोरनि जूं टंगूं भञाईंदियूं। अहिड़ो ॾींहुं ईंदो पोइ ऐं वरी वठियूं कजो। हरिओम शांति, हरिओम शांति। बाबा असां अहिड़ो को बि ख्वाब न आहे ॾिठो। इहो तव्हांजे पुटनि जो शौक़ु हुयो। धूड़ मुंहिंजे पुटनि जे मुंहं ते, उन्हनि जे पीउ ते। हरिओम शांति। मुस्कान ॾिसो कहिड़ी सोच आहे इन माण्हू जी। छा भॻवान इनखे नवाज़ियो आहे ऐं छा इन्हनि जी नाशुक्री आहे। अहिड़े पैसे खां त माण्हू ग़रीबी भलो आहे। घटि मां घटि मिठास त हूंदी आहे ज़बान में। ही माण्हू त ज़ेर पियो उगले। संधिया असांजो वॾो आहे, इएं न आहे चइबो। कीअं बि आहे असां इनखे बाबा जो दर्जो ॾिनो आहे। केर बि बाबा जे नाले ईअं न ई ॻाल्हाईंदो। बिल्कुलु असांजो एतिराम जो रिश्तो आहे, पर केर असांजे साम्हूं असांजे सॻे बाबा जे बारे में ग़लति ॻाल्हाईंदो त बर्दाश्त कोन कबो। बस हाणे घणो न ॻाल्हाए।
पीना ही पड़ेगा। दुनिया में हम आए हैं तो जीना ही पड़ेगा। जीवन है अगर जहर तो पीना ही पड़ेगा। गिर गिर के मुसीबत में संभलते ही रहेंगे। जल जाए मगर आग पे चलते ही रहेंगे। गिर गिर के मुसीबत में संभलते ही रहेंगे। जल जाए मगर आग पे चलते ही रहेंगे। गम जिसने दिए, गम जिसने दिए हैं वही गम दूर करेगा। गम जिसने दिए हैं वही गम दूर करेगा। दुनिया में हम आए हैं तो जीना ही पड़ेगा। जीवन है अगर जहर तो पीना ही पड़ेगा। मुस्कान अज मायूस पिया लॻो, छा ॻाल्हि आहे? कुछ ना है, इंसान आया के टाइम उदास थियण बि इंसान लाइ ज़रूरी आहे। सदाईं जे इंसान ख़ुशि हूंदो त ज़िंदगी बेमतलब थी वेंदी। केॾियूं सुठियूं ऐं मिठियूं ॻाल्हियूं थी करी। ईअं ई थो लॻे त मालिक जे मिटीअ सां तोखे ठाहियो आहे, इन में ज़रूर थोरी माखी मिलाई हूंदी। मुंहिंजा सोना साईं, इहो सभु अव्हां जे प्यार जो कमाल आहे। अव्हां जी मिलल मोहबत सां लॻंदो आहे माइटनि मुंहिंजो नालो मुस्कान सही रखियो आहे। अव्हां जे बदौलत ही मुस्कान मुस्कुराए थी मुंहिंजा साईं। बस मुस्कान, हिन ॻाल्हि जो अफ़सोस आहे त जेके ख़ुशियूं आऊं तोखे ॾियण थो चाहियां उहे अञा ताईं ॾेई न आहियो सघियो। मुंहिंजी ख़ुशी अव्हां आहियो, अव्हां ख़ुशि हुजो, मुंहिंजी सॼी दुनिया ख़ुशि हूंदी। मुस्कान, महबूब जे तो जहिड़ा हुजनि त इंसान जी ज़िंदगी संवरजी थी वञे। मूं सॼी ज़िंदगी जे जीवन साथीअ जी कल्पना कई, मालिक उहो जीवन साथी तुंहिंजे रूप में ॾिनो आहे। सॼे संसार जा सुख हिकु तरफ़ ऐं सचे ऐं सुठे जीवन साथी जा सुख हिकु तरफ़। जे जीवन साथी सुठो आहे त ज़िंदगी जा सभु सुख सुठा आहिनि। रब की कवाली है इश्क कोई, दिल की दीवाली है इश्क कोई, महकी सी प्याली है इश्क कोई, सुबह की लाली है इश्क, गिरता सा झरना है इश्क कोई, उठता सा कलमा है इश्क कोई, सांसों में लिपटा है इश्क कोई, आंखों में दिखता है इश्क। मेरे दिल को तू जान से जुदा कर दे, यूं बस तू कर दे आशिकाना मेरे वास्ते, मेरा इश्क सूफियाना, मेरा इश्क सूफियाना, मेरा इश्क सूफियाना, तेरे वास्ते मेरा इश्क सूफियाना, मेरा इश्क सूफियाना, मेरा इश्क सूफियाना। रब की कवाली है इश्क कोई, दिल की दीवाली है इश्क कोई, महकी सी प्याली है इश्क कोई, सुबह की लाली है इश्क। सोचूं तुझे तो है सुबह, सोचूं तुझे तो शाम है, हो मंजिलों पे अब तो मेरी एक ही तेरा नाम है, तेरे आगे